जया डोबी, हमर घर म इतना बिजली के बिल कइसे आवत हे? पहिली तो कम आवत रहिस हे। पप्पू के पापा, का मैं तोला मीटर रीडिंग वाले लगत हंव कि बिजली विभाग वाले लगत हंव, जो तोला बताहूं इतना अलकरहा बिल कइसे आवत हे? अरे, दिन भर घर म तो तैं रहिथस, त तहीं बताबे ना, तोर ददा थोड़ी ना बताही। ए, मोर ददा ऊपर मत जाबे, नहीं तो ना करंट में चटका दूहूं। अरे, मोर कहे के मतलब हे, अरे, पहिली तो कम आवत रहिस हे, अब तैं अइसे का धतंगा चलावत हस, जेकर वजह से बिजली के बिल बढ़ के आवत हे? आज से तोरे कूलर, पंखा, टीवी, इंडक्शन, फ्रिज सब बंद। लेकिन ये सब तो पहले भी चलत रहिस हे। वो मैं कुछ नहीं जानंव। एक तो इतना महंगाई, इतना पैसा के तंगी, ऊपर से ये ना नया चोचला धतंगा। कविता जी, कविता जी। अरे पेठा जी। कविता जी, मानना पड़ही, दिन भर आप मन एकदम चमकत रथा, जइसे खूबसूरत गोरी नारी, एकदम कोमल काया। तुमन ला कुछ चाहिए का? कइसे समझ गेव? जबरन तारीफ जो करत हा। नहीं, नहीं, कुछू नहीं चाहिए, बस दिल के बात बोल दे हंव। पेठा जी, सुना ना, वो नैयर ह ना घर के सब कूलर पंखा ला बंद कर दे हे अउ यहाँ तक कि टीवी घलो बंद कर दे हे। आय, काबर? वो बिजली के बिल ज्यादा आथे कहत हे। नैयर इडली, एमा तुमन ला काबर परेशान करत हे? अरे, बिना कूलर पंखा के तो तुमन तो परेशान हो जाहा, हैं? तुम्हर कोमल त्वचा ह एकदम मुरझा जाही। अरे, तुमन टेंशन लेके जरूरत नहीं, मैं नैयर से बात करहूँ। अरे, कूलर पंखा तो जरूरी हे, टीवी भी जरूरी हे, ये नैयर भी ना। चल, नैयर से मैं बात करत हूँ, अउ बिजली बिल ज्यादा हे ना, तेला मैं पटा लेहां, मैं पटा देहां। चलो, मैं बात करत हूँ। पप्पू के पापा, एती तैं हमर खुद के घर के बिजली बंद करके एती आने के घर के बिजली पटाहूं कहत हस। तोला तो आज मैं करंट में चटकाहूं।